जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के एक और गाना आवे जा रहल बा, जौन की बहुत ही बेहतरीन गाना, देसी टाइप के अंदाज में गाना बा। जी हाँ भैया, गाना के टाइटल बा बियाहल महिला। जी हाँ भैया, काफी अलग एक टाइप की टाइटल बटे, मतलब काफी सरप्राइज टाइप के आप सबके ई गाना मिले वाला बा। एक अलग टाइप के आप सब मतलब सोचले ना हुकम वो टाइप के एक अलग। तो अभी तक गाना जितना पवन सिंह का आवेला उससे काफी अलग हट के एक कॉन्सेप्ट पे गाना तैयार कर लिया बा, जौन की आप सबके बीच आवे जा रहल बा। जौन के टाइटल से ही समझ सकते नहीं, बियाहल महिला काफी अलग नाम बा। चलिए अब आप सबके बता दी, एक गाना के लिखले बने प्रिंस प्रियादर्शी जी, एक गाना में म्यूजिक दिल बने प्रियांशु सिंह, और एक गाना के वीडियो डायरेक्टर बने विभांशु तिवारी, और एक गाना के बने पावर स्टार पवन सिंह और शिल्पी राज। जी हाँ भैया, डुएट सॉन्ग बाटे आप सबके बीच आवे जा रहल बा बहुत जल्द। अभी तो कुछ देर पहले ही 2-3 घंटा पहले फर्स्ट लुक आउट भी डिस्प्ले पे देख सकते नहीं। तो जी हाँ भैया, काफी अलग लुक में पवन सिंह दिख भी रहल बने, फनी टाइप के लुक में दिख रहल बने। तो ऐसे अंदाजा लगावल जा सकता कि फनी टाइप के गाना होखे वाला बा, लेकिन काफी अलग टाइप के गाना आप सबके इस सुने के मिली। चलिए आप सबके बता दी, गाना भी बहुत जल्द आई, 2-4 दिन में गाना आ जाए, जैसे अपडेट आई ऑफिशियल आप सबके हम बता दें। फिलहाल इतने जानी कि गाना बहुत जल्द आवेल बा सुर म्यूजिक यूट्यूब चैनल के माध्यम से। जी हाँ भैया, सुर म्यूजिक यूट्यूब चैनल के माध्यम से पावर स्टार पवन सिंह के अगला धमाका आप लोग के बीच आ रहल बा। जबकि पिछला गाना जौन आहो राजा आइल बा भैया, पूरा तरह से तहलका तो हर जगह मचा ही रहल बटे। अब एक और तहलका मचावेला गाना आप सबके बीच आ रहल बा, तो जल्दी आप सब तैयार रही भर भर के प्यार आशीर्वाद देवे खातिर। बहुत जल्द पवन सिंह के गाना के टीजर आई और गाना भी आई बहुत जल्द। जी हाँ भैया, ई रहल अभी का अपडेट। आप सब इतना बताइए कि ये गाना के आप सबके टाइटल कैसा लागल हुए, कमेंट सेक्शन में आप राय दी। चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा शेयर करी।